अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। मुल्क में नाक़िस पॉलिसियुनि ऐं अवाम जो जीअण जंजाल कंदड़ पीटीआई अवाम लाइ वधीक महांगाई जो नओं तूफ़ान आणण वारी मिनी बजट क़ौमी असेंबली में पेश करे छॾी आहे। IMF खां $1 अरब जी 6हीं क़िस्त जेका पाकिस्तानी रुपयनि में 175 अरब आहे, उन लोन वठण लाइ अवाम ते 343 अरब रुपयनि जो बार विधो वियो आहे। उन मां ई अंदाज़ो लॻाए सघिजे थो त हुकूमत जी मुआशी टीम में केतिरी अहलियत मौजूदु आहे। अॼु ऐवान में पेश कयल मिनी बजट मूजिबि मिनी बजट में 150 शयुनि ते सेल्स टैक्स वधाइण जी तजवीज़ शामिल कई वई आहे, जेको तक़रीबन 17% ताईं हूंदो, जिन मां 350 अरब रुपया वधीक रेवेन्यू बि हासिल कयो वेंदो। खाधे पीते जी इम्पोर्टेड शयुनि ते टैक्स छूट ख़तम करण सां 215 अरब रुपयनि जो इज़ाफ़ी बार पिणु पवंदो ऐं उन सां गॾोगॾु जेके शयूं शामिल कई वियूं आहिनि जिन ते टैक्स छूट ख़तम कई वई आहे, उन में बेकरी आइटम ॿाहिरां खाधनि ते जनरल सेल्स टैक्स छूट ख़तम करण जी तजवीज़ खे बि शामिल कयो वियो आहे, जॾहिं त उनखां अलावा ॿाहिरां घुरायल शयुनि जिन में पालतू जानवरनि पखियुनि तोड़े आननि ते बि टैक्स छूट वापसि वठणु, गोश्त ऐं पोल्ट्री शयुनि ते टैक्स छूट ख़तम करण जी तजवीज़ बि शामिल कई वई आहे। फाइनेंस तरमीम बिल में मोबाइल फोन कंपनियुनि जे सर्विसिस ते एडवांस टैक्स 10 खां 15% करण जी तजवीज़ कई वई आहे ऐं उनखां अलावा मोबाइल फोन ते इनकम सेल्स टैक्स 10% खां वधाए 15% करण जी तजवीज़ पिणु कई वई आहे। 850 सीसी जे वॾियुनि गाॾियुनि ते सेल्स टैक्स 17% करण जी तजवीज़ ॾिनी वई आहे। ड्यूटी फ्री दुकाननि ते पहिरियों भेरो 17% सेल्स टैक्स लॻाइण जी तजवीज़ पिणु शामिल कई वई आहे। पोल्ट्री जे शोबे सां लाॻापियल मशीनरी ते टैक्स 7% खां वधाए 17% करण, चांदी ऐं सोन ते टैक्स 1 खां वधाए 17% करण जी तजवीज़ बि शामिल कई वई आहे। उनखां अलावा बेकरी, रेस्टोरेंट्स, फूड चेन्स ते जी बोर्ड जी तयारी ते बि 17% जी GST जी तजवीज़ शामिल कई वई आहे। जॾहिं त आम तंदूरनि ते मानी ऐं चपाती ते जेका टैक्स छूट आहे उहा बरक़रार रखण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर शौकत तरीन इजलास बाद प्रेस कॉन्फ्रेंस में इहो ॿुधायो त मिनी बजट में अवाम ते बार जूं ॻाल्हियूं बेबुनियाद आहिनि। आम माण्हू ते रुॻो 2 अरब टैक्स छूट ख़तम करण सां कहिड़ो तूफ़ान अची वेंदो। इन मां इहो अंदाज़ो लॻाए सघिजे थो त मुल्क में जंहिंखे मईशत जी वाग ॾिनी वई आहे, उहो इहो वाज़े तौर ते चई रहियो आहे त 2 अरब टैक्स छूट ख़तम करण सां कहिड़ो तूफ़ान अची वेंदो। IMF चवे थी हर शइ ते टैक्स लॻाए छॾियो। फाइनेंस तरमीमी बिल में 343 अरब रुपयनि जी टैक्स छूट ते नज़रसानी पिणु कई वेंदी। इन मामले सां गॾोगॾु जेके कुझु ॿियूं शयूं साम्हूं आयूं आहिनि, उहे यकीनी तौर ते परेशान कंदड़ पिणु आहिनि, जेका हिन वक़्त ताईं हिन हुकूमत पारां जेको लोन वरितो वियो आहे IMF समेत मुख़्तलिफ़ इदारनि खां, उनजो माज़ी में को बि मिसाल नथो मिले ऐं अहलियत जो इन मां ई अंदाज़ो लॻाए सघिजे थो त जेके मुल्क खे $1 अरब यानी कि पाकिस्तानी रुपयनि में तक़रीबन 175 अरब रुपया मिलंदा, उन ते अवाम ते तक़रीबन 350 अरब रुपयनि जो बार विधो वियो आहे। उन सां गॾोगॾु अॼु नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर ऐवान में इहो पिणु ॿुधायो वियो त गौर कयो पियो वञे आम माण्हू ते जेको टैक्स लॻंदो, उन सां एॾो वॾो को तूफ़ान नाहे अचिणो। उन सां गॾोगॾु जेका हिकु ॿी ॻाल्हि अॼु कई आहे शौकत तरीन पारां स्टेट बैंक ऑर्डिनेंस जे हवाले सां, जंहिंजी मुकमल तौर ते तयारी थी चुकी आहे ऐं सुभाणे उहो बाज़ाब्ता तौर ते मंज़ूर करण लाइ पार्लियामेंट में पेश पिणु कयो वेंदो। शौकत तरीन उन बाबति इहो चयो त स्टेट बैंक बोर्ड जी मंज़ूरी सदर ॾींदो। स्टेट बैंक हाणे पार्लियामेंट जी स्टैंडिंग कमेटी ॾाढो जवाबदेह हूंदी। उन इहो बि चयो त पार्लियामेंट खे ख़ुदमुख़्तियारी ॾिनी वई आहे। इन ॻाल्हि मां इन ॻाल्हि जो अंदाज़ो बि लॻाए सघिजे थो त केतिरी नाअहली ऐं उन खां पोइ हठधर्मी जो इज़हार जेके हिन वक़्तु मुआशी टीम आंदी वई आहे उन पारां कयो पियो वञे। स्टेट बैंक जी ख़ुदमुख़्तियारी ते सौदेबाज़ी जी ॻाल्हियूं ग़लति आहिनि। वधीक शौकत तरीन जो इहो चवणु आहे त मरकज़ी बैंक जी अथॉरिटी बोर्ड वटि हूंदी, बिल सां इंतिज़ामी तौर ते स्टेट बैंक खे आज़ादी मिलंदी। स्टेट बैंक जी एग्जीक्यूटिव बोर्ड जी मुक़ररी बि हुकूमत कंदी। साम्हूं आयल कुझु नुक़्तनि में जेके बाज़ाब्ता तौर ते काबीना पारां मंज़ूर बि कया विया आहिनि, उन मूजिबि स्टेट बैंक खां मुल्क अंदरि को बि इदारो पुछाणो नथो करे सघे ऐं स्टेट बैंक जो गवर्नर 5 सालनि ताईं पंहिंजे उहिदे ते रही सघे थो। स्टेट बैंक चाहे त मुल्क खे लोन मिलंदो, जे न चाहे त स्टेट बैंक जे न चाहे त पाकिस्तान खे लोन बि नथो मिली सघे। वाज़े तौर ते जेके शयूं हिन वक़्तु कयूं पियूं वञनि, उहे न सिर्फ़ु हिन वक़्त जे लाइ पर ईंदड़ वक़्त जे लाइ इंतिहाई परेशान कंदड़ साम्हूं अचनि पियूं। हिन वक़्तु असांखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे मुल्क जा नामेरा मुआशी माहिर आहिनि मोहतरम जनाब डॉक्टर अयूब मेहर साहब। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। डॉक्टर साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। सबसे पहले तो मुझे ये बताइएगा, ये जो मिनी बजट आज कौमी असेंबली में पेश किया गया है और इसके बाद आप किस तरह से देख रहे हैं कि
جو انکشاف آج شوکت ترین صاحب نے خود کیا ہے کہ انفلیشن 11.5% تک پہنچ چکی ہے، تو یہ معاملہ کہاں تک جا سکتا ہے؟ انہوں نے آج انفلیشن کی فکر تو خود ہی بتایا اور کوئی 343 بلین کے جو ہیں مزید ٹیکسز امپوز کیے گئے ہیں یا وڈرا کی گئی ہیں جو ایگزیبیشن ہے. اس کے بعد انہوں نے پریس کانفرنس کی اور ایک چیز بڑی جو اہم ہے جو انہوں نے بات بتائی کہ اس سے انفلیشن نہیں ہوگا بلکہ چیزوں کی قیمتیں کچھ اشیاء کی کم ہو جائیں گی، وچ از ٹوٹلی انلاجیکل. اگر اس پہ جی ایس ٹی لگایا ہے، جی ایس ٹی کا مطلب یہ ہوتا ہے کہ اس کی پرائز بڑھے گی اور پرائز بڑھے گی تو آپ کسی کا اس کی پرائز کم کر دیں گے. بالکل انلاجیکل بات تھی. 343 بلین کی ٹیکسز روپیز کے ٹیکسز کلیکٹ کر رہے ہیں اور اس میں جو ایٹمس ہیں ان کو ڈرا کیا گیا ہے کنزیومر کے ایٹم تو ٹھیک ہے. اس کی میڈیا میں بھی پروجیکشن آ رہی ہے کہ جو کڈس کے لیے جو ملک ہے انفینٹ کے لیے یا جو اشیاء پیکنگ میں نہیں آتی تھی بلکہ کھلی آتی تھی جیسے ریڈ چلیز ہے یا اس قسم کی ملک ہے جو چیزیں کھلی ملتی تھی. پیکٹ پہ تو پہلے بھی جی ایس ٹی ہوتا تھا 17%، لیکن اب اگر یہ کھلی چیزیں بھی ملیں گی تو اس پہ بھی 17% ٹیکس ہوگا. اس کا میکینزم کیا ہوگا اس کی ڈیٹیل تو ابھی نہیں آئی، لیکن اس میکینزم اس کا آبویسلی ڈیفیکلٹ ہوتا ہے. اس پہ ہراسمنٹ کا ایک پہلو ہوتا ہے. اس کو کس طرح سے یہ ٹیکل کریں گے کہ وہ چیزیں کھلی ہوتی جیسے ملک ہوتا ہے. نارملی پورے ملک میں یہ پریکٹس ہے کہ اس میں جو جن لوگوں کے پاس فارمنگ ہوتی ہے فارمنگ وہ ملک مارکیٹ میں لے آتے ہیں، سیل کرتے ہیں. ان سے جی ایس ٹی کس طرح سے کلیکٹ کیا جائے گا اس کی بہت مجھے فیزیبل نظر نہیں آ رہا. دوسرا یہ ہے کہ جو میرا اور میں سمجھتا ہوں زیادہ امپورٹنٹ کنسرن یہ ہے کہ یہ 343 بلین روپیز میں سے 112 بلین کے جو ٹیکسز ہیں وہ امپورٹنٹ بھی ہوتی ہیں، وہ امپورٹڈ ہوتی ہیں. ان پر جو 112 بلین کے ٹیکسز لگیں گے وہ بالکل ایبسلیوٹلی اینٹی انویسٹمنٹ ہے، کیونکہ اب لوگ انڈسٹریلائزیشن تو پہلے ہی ہم کہہ رہے ہیں 20 سال سے ایک مسئلہ ہے انڈسٹریلائزیشن نہیں ہو رہی، انویسٹمنٹ نہیں آ رہی. تو جب انویسٹمنٹ پہ 112 ٹیکس لگ گیا ہے تو انویسٹمنٹ پہ تو ٹیکس ہونا ہی نہیں چاہیے، انکریج کرنا چاہیے، لیکن یہاں انویسٹمنٹ پہ ٹیکس لگا دیا گیا ہے. دوسرا جو ویلفیئر ادارے سے ہاسپٹل خاص طور پہ ایون گورنمنٹ کے اور پروونشل یا گورنمنٹ کے ہاسپٹل بہت سارے این جی اوز ایسی میں جانتا ہوں اور پورے ملک میں یہ پریکٹس ہے کہ وہ این جی اوز ہاسپٹلس کو بہت ساری چیزیں ڈونیٹ کرتی تھی، میڈیسن بھی ڈونیٹ کرتی تھی، بعض میڈیکل کے اکوپمنٹ ہوتے ہیں وہ این جی اوز سرکاری ہاسپٹل کو ڈونیٹ کر دیا کرتی تھی. اب 17% جی ایس ٹی ڈونیشن پہ بھی لگا دیا گیا ہے. تو یہ مطلب ہے بہت زیادہ اس قسم کے ایسے ایسپیکٹ کیے گئے ہیں جن سے ویلفیئر کا ایسپیکٹ کو بھی جو نگیٹ کرتے ہیں اور انفلیشن بھی ظاہر ہے ان سے انفلیشن تو یقینی طور پہ انکریز ہوگا. ابھی یہ ڈبل ڈیجٹ میں آ چکا ہے جو 7-8 سال سے 3-4-5% تھا، 11 کا فگر کرا ہے اور میں سمجھتا ہوں اس کے بعد جو ہے آپ دیکھیے گا یہ 15 کے آس پاس رہے گا، 15 تک چلا جائے گا. ڈاکٹر صاحب تھوڑا سا اس حوالے سے یہ بھی آگاہ کیجیے گا، ظاہر جو اس وقت ہم صورتحال دیکھ رہے ہیں تقریباً 150 اشیاء ہیں جن پر سیلز ٹیکس لگانے کی تجویز دی گئی ہے. اس کے ساتھ ساتھ یہ بتا رہے تھے مسلسل شوکت ترین صاحب کہ اس سے اتنا مہنگائی میں اضافہ نہیں ہوگا اور ہم کوشش کریں گے کہ چیزوں پر کنٹرول کیا جائے. آپ کیا سمجھتے ہیں کہ اگر ایک تو یہ جو ٹیکس چھوٹ ہے اور اس کے علاوہ جو نئے ٹیکسز لگیں گے جو 17% کی بات ہو رہی ہے تو اس کے بعد ایک تو بات کہاں تک پہنچے گی اور دوسرا کیا آپشن موجود تھا حکومت کے پاس کہ کوئی اور آپشن استعمال ہوتا بجائے اس کے کہ ساری چیزوں پر اب ٹیکس لگایا جا رہا ہے؟ دیکھیے آپشن کی بات ہے کہ آپشن تو یہ ایڈمٹ کر رہے ہیں کہ یہ کنڈیشنلٹیز میں تھا. اسٹیٹ بینک آٹونومی بھی سنگل کرنسی گورنمنٹ کے اداروں کا اور یہ تمام ایگزمپشن ودرا کرنا بھی سے لون لے رہے تھے تو ایگزمپشن ودرا کرنی ان کو پڑ رہی تھی. یہ بیسیکلی کوشچن جو آپ کر رہے ہیں یہ کوشچن یہ کہ کیا کوئی آپشن تھا. آپشن جو تھا وہ پہلا آپشن یہ تھا کہ آئی ایم ایف سے کرنسی کے لیے اگر آپ 1 بلین لے رہے ہیں اور 1 بلین کے لیے $2 بلین کے ایکول ملک میں دیکھیں $1 بلین کا مطلب ہوتا ہے 170 بلین روپیز.
لیکن یہاں پہ 170 نہیں بلکہ اس کا ایگزیکٹ 340 بلین روپے کے ٹیکس لگا دیے گئے. تو اگر آپ 100 بلین روپیز کا قرض لے رہے ہیں اور 340 بلین کے ٹیکس لگا رہے ہیں تو وہ illogical تو ویسے ہی بن رہا ہے. تو میرا خیال ہے کہ ان کو اس پر ریوائز کرنا چاہیے تھا کہ ان کے پاس جانا چاہیے یا نہیں. ان کے پاس آپشن تھا, لیکن یہ دو چیزیں جو کہہ رہے ہیں تو یہ عوام اس سے میں سمجھتا ہوں بہت تنگ ہے کہ یہ کہہ رہے ہیں 3 سال کی گورنمنٹ ہو گئی, انہوں نے کہا ہے کہ پچھلی گورنمنٹ کی وجہ سے یہ ٹیکس لگانا پڑا. یہ انڈرسٹینڈیبل نہیں ہے. دوسرا جو سر پھر ڈاکٹر صاحب یہ بتائیے گا, جو آپ نے ذکر کیا سنگل اکاؤنٹ کے حوالے سے, ظاہر ہے ہم نے دیکھا تھا کہ وہ چیز بھی بحث میں آئی تھی اور اس پر بھی اب چیزیں سامنے آ رہی تھی کہ اس کو بھی ٹیسٹ نیٹ میں شامل کیا جائے, جو تقریباً 3,000 ارب کے قریب جو 3 بینکوں میں پیسہ پڑا ہوا ہے. تو کیا یہ اس کی وجہ سے بھی ہو سکتا ہے کہ وہ بوجھ عوام پر ڈالا گیا ہے؟ ایسا ہی ہے, ایسے ہی لگتا ہے کہ اس کو تو مطلب انہوں نے گھر پروٹیکٹ کیا ہے, لیکن یہ ہے کہ ٹیکسز کا بوجھ عوام کی طرف چلا جائے گا. یقینی طور پہ یہ 300 بلین چھوٹا فکر نہیں ہے, اور جن اشیاء پہ وڈرا کیا گیا ہے وہ تمام اشیاء, اور تمام کی تمام اشیاء, یہ کہنا غلط ہے کہ وہ عوام پہ نہیں گیا, وہ تمام اشیاء کامن پیپل یوز کرتے ہیں, چاہے وہ گھی ہے, ویجیٹیبل آئل ہے, سالٹ ہے, چلیز ہیں, ملک ہے, یہ ساری چیزیں ہیں, فارماسیوٹیکل آئٹم ہیں, میڈیسن ہیں, یہ ساری چیزیں عوام یوز کرتے ہیں. ایک سے بڑا بھی انویسٹمنٹ پہ لگایا گیا ہے مشینری پر, تو انفلیشن تو ہوگا. دوسرا اس کے ساتھ ہی اسٹیٹ بینک اکنومی کا بھی آپ نے دیکھ لیا ہوگا, وہ بھی بل آ گیا ہے, ایشو ایکٹ بن گیا ہے وہ امینڈڈ. تو اس کے بعد یہ ہوگا کہ انفلیشن اس ایک اور ریزن ہوگا. سر تھوڑا سا ڈاکٹر صاحب اس کو مزید کلیئر کیجیے گا ناظرین کے سمجھنے کے لیے, پھر ہم اسٹیٹ بینک پر بھی آتے ہیں. کیا اگر وہ معاملہ جو ظاہر اکتوبر تک بحث اس پر جو چل رہا تھا سنگل اکاؤنٹ کے حوالے سے, وہ معاملہ حل ہوتا تو اتنا اثر نہیں ہوتا اس طرف, اور ظاہر اس کو بچانے کے لیے پھر ڈائریکٹ عوام پر اس وقت ٹیکس ڈالے گئے؟ ایک تو یہ بتائے گا حکومت کی جانب سے, دوسرا یہ بھی ساتھ ساتھ ایڈ کیجیے گا کہ کیا واقعی اس میں کوئی لاجک آپ کو نظر آتی ہے جو حکومت اس وقت بات کر رہی ہے؟ جیسے آپ نے بھی ذکر کیا کہ تقریباً 170 ارب کے لیے جو مزید 350 ارب کے لگ بھگ جو عوام پر بوجھ ڈالا گیا ہے, کوئی اس کی لاجک بنتی ہے کہ پچھلی حکومتوں کے پیسے ہیں اس کے لیے یہ سب کچھ کرنا پڑ رہا ہے؟ نہیں, دیکھیں اگر یہ بات مان لی جائے, بہت سمپل میتھمیٹکس ہے کہ اگر یہ کہا جائے کہ پچھلی حکومتوں کے لون میں پے کرنے کے اس لیے مزید لون دیے, تو آپ نیٹ دیکھ لیں, نیٹ بیلنس دیکھ لیں کہ اگر جو اس وقت آؤٹ اسٹینڈنگ ڈیٹ کا فگر ہے, اگر پچھلی حکومتوں کے کتنے پیسے آپ نے لیے اور ایڈیشنل کتنے لیے, جتنے دیے ہیں اس سے اگر آپ نے 3-4 گنا زیادہ لے لیے ہیں, تو اس کا مطلب ہے وہ دینے کے لیے نہیں, پچھلی حکومتوں کے دینے کے لیے نہیں تھے, بلکہ آپ نے تو اس سے زیادہ لیے ہیں. اور دوسرا یہ کہ یہ آئی ایم ایف جو 1 بلین ہے, یہ تو آپ کسی کام بھی نہیں ہے, یہ ڈیولپمنٹ تو نہیں ہے, یہ تو فورن ایکسچینج کی کمی کے لیے لیے جاتے ہیں تاکہ آپ کی امپورٹس جو ہیں وہ افیکٹ نہ ہو, تو آپ کی انٹرنیشنل ٹریڈ ہوتی رہے. یہ کوئی ڈیولپمنٹ کے لیے بھی نہیں ہوتے کہ ان کی آپ کو ارجنسی ہوتی, صرف فورن ٹریڈ کے لیے تھے. وہ اس کے لیے آپ کے پاس الٹرنیٹ سورس ڈیفینیٹلی ہو سکتے تھے, بالکل ہو سکتے ہیں, کوئی اتنا بڑا وہ مسئلہ نہیں تھا. لیکن مجھے بہت ساری کنٹریز ہیں جو آئی ایم ایف سے نہیں جاتی, پر ہیں ان کے پاس اور بہت سارے انٹرنیشنل فائنینشیل انسٹیٹیوشن ہوتے ہیں, دوسرے بہت سارے آپشن ہوتے ہیں. گورنمنٹ خود ایک آپشن جو ہے بہت تیزی سے یوز کر دے رہی ہے کہ یہ پاکستانی بانڈ لانچ کرتے رہے ہیں انٹرنیشنل مارکیٹ میں, ڈالر کے میں اور دوسری کرنسیز میں. وہ ان کے پاس آپشن موجود تھا, وہ آپشن یہ بھی کر سکتے تھے, لیکن اس میں مسئلہ صرف یہ ہے کہ انٹرنیشنل مارکیٹ میں ان کو ریٹ آف انٹرسٹ زیادہ دینا پڑتا ہے, آئی ریٹ آف انٹرسٹ کم چارج کرتا ہے. ظاہر ہے اس کے لیے پھر یہ چیزیں سامنے آتی ہیں. ڈاکٹر صاحب تھوڑا اس پر بھی اپنی رائے دیجیے گا, جو اسٹیٹ بینک کے حوالے سے چیزیں ہو رہی ہیں. ایک تو مسئلہ یہ ہے کہ یہاں پر اگر حکومت کوئی اپنی جو ناقص پالیسیاں ہیں وہ بھی بتاتی ہے تو بڑے فخر سے بتاتی ہے, اور پچھلی حکومتوں پر الزام لگانے کا سلسلہ اس وقت تک جاری ہے, جو مسلسل دیکھ رہے ہیں. اسٹیٹ بینک کے حوالے سے آج شوکت ترین صاحب بڑے فخر سے کہہ رہے تھے کہ پارلیمانی کمیٹی ان سے پوچھ سکتی ہے یا پھر اس کو کسی حد تک اختیار ہوگا. باقی جو چیزیں سامنے آئی ہیں گورنر کے 5 سال سے لے کر جو سارے اختیارات ہیں وہ اسٹیٹ بینک کو دینے سے لے کر مختلف چیزیں, اور لون تک بھی اسٹیٹ بینک کے گورنر کو جو اختیار ہوگا, تو کیا یہ واقعی ضروری تھا آئی ایم ایف کی جانب سے, یا پھر اس پر اپنی رائے اس طرح سے دیجیے گا کہ
किसी तरह से जो रिफॉर्म्स की बात होती है तो उसमें हम कर नहीं पाते, तो इसलिए फिर जो हमारे नेशनल रिजर्व्स हैं वो फिर उनकी तरफ जा रहे हैं अब तो? देखिए, दुनिया की मेजोरिटी ऑफ कंट्रीज जो है, दुनिया की मेजोरिटी डेवलप्ड कंट्री थी और डेवलपिंग कंट्री थी, वहाँ का जो सेंट्रल होता है इंक्लूडिंग इंडिया, यूएसए की एग्जाम्पल, वहाँ स्टेट बैंक के सेंट्रल बैंक जो होता है वो ऑटोनोमस नहीं होता। दुनिया की ज्यादा कंट्रीज में स्टेट बैंक ऑटोनोमस नहीं है। दूसरा, शौकत अली साहब ने कहा कि ये बोर्ड अपॉइंट होगा, गवर्नमेंट इसको अपॉइंट करेगी। ठीक है, गवर्नमेंट अपॉइंट करेगी, लेकिन वो किस तरह से हो सकता है कि वो गवर्नमेंट अपने काम कराए? उससे ये नहीं हो सकता। अपॉइंट जरूर करेगी, क्योंकि जो अमेंडमेंट की गई है एक्ट में, उसमें उनको इम्यूनिटी दी गई है बोर्ड को। स्टेट बैंक या बोर्ड गुड इंटेंशन में, अब गुड इंटेंशन या बैड इंटेंशन जो होती है, ये ऐसा लफ्ज है कि ये इस तरह से मय्यर किया जा सकता है कि किसी ने कोई काम किया और उसके बुरे नतीजे आ गए, तो वो अगर ये है कि हाँ बुरे हो गया है, गलत हो गया, लेकिन इंटेंशन तो गुड थी। तो एक्ट में लिखा हुआ है कि स्टेट बैंक जो भी डिसीजन लेगा मॉनेटरी पॉलिसी के रिलेटेड, इकोनॉमी के लिए, उनको इम्यूनिटी होगी और वो किसी भी कोर्ट में चैलेंज नहीं हो सकेगा। ठीक है, बहुत शुक्रिया आपका डॉक्टर अयूब मेहर साहब प्रोग्राम में वक्त देने के लिए। ज़ाहिरी तौर ते हुकूमत पारां अॼु बजट मिनी बजट पेश कयो वियो आहे ऐं मिनी बजट पेश करण जी जेका ज़रूरत हुई उहा IMF खां $1 अरब लोन वठण लाइ हुई, यानी कि पाकिस्तानी पैसनि में तक़रीबन डॉलर जे हिसाब सां 173 अरब रुपयनि 73 अरब रुपया IMF खां मिलणा हुआ, जेके वठण जे लाइ अवाम ते 350 अरब रुपयनि जो बोझ विधो वियो आहे। 150 आइटम्स अहिड़ा आहिनि जंहिं ते 17% GST लागू थींदी। वाज़े तौर ते हुकूमत जे पॉलिसियुनि मां इन जो अंदाज़ो लॻाए सघिजे थो। स्टेट बैंक बि हाणे मुकमल तौर ते IMF तरफ़ वञी रहियो आहे। पाण प्रोग्राम में वधीक ज़िक्र कंदासीं, त वक़्तु हिकु ब्रेक जो। असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार। प्रोग्राम जे हिसे में पाण ज़िक्र कंदासीं अॼु सिंध काबीना जे थियल इजलास जे हवाले सां, जंहिंमें जिन कुझु शयुनि जी मंज़ूरी ॾिनी वई आहे, उन मां जेके 2 शयूं आहिनि उन ते पाण ज़िक्र कंदासीं। हिकु सर्च कमेटी जे हवाले सां, जंहिं ते मुसलसिल बहस हले पियो इन बाबति त उहा जेका सर्च कमेटी आहे उनखे इख़्तियार कहिड़ा ॾिना विया आहिनि ऐं उन्हनि इख़्तियारनि जे हवाले सां सवाल मुसलसिल उथनि पिया। उन सां गॾोगॾु पुलिस कैडर जेको पंहिंजो आंदो वियो आहे उन बाबति पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। मूंखे हिन ते ॻाल्हाइण लाइ स्टूडियो में जॉइन कयो आहे सिंध TV न्यूज़ जा चीफ रिपोर्टर आहिनि, एंकर पर्सन आहिनि शकील सुमरो साहब। शकील, वॾी महिरबानी प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। सभ खां पहिरियां ॿुधाइजो, ही जेका सर्च कमेटी जोड़ी वई आहे, छा हाणे मुकमल तौर ते यूनिवर्सिटियुनि जे वाइस चांसलरनि ऐं उन समेत जेके भर्ती जा इख़्तियार आहिनि उहे सिधो सौ डॉक्टर आसिम हवाले थी चुका आहिनि? जी बिल्कुलु, सिंध काबीना जो जेको अॼु इजलास थियो आहे उनमें सर्च कमेटी 2021 जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। उन खां बाद में हिकु हायर एजुकेशन कमीशन, जेका सिंध हायर एजुकेशन कमीशन आहे, उनजो चेयरमैन जेको आहे उहो सर्च कमेटी जो सरबराह थींदो। ऐं सर्च कमेटी जेका आहे उनखे इहे अख़्तियार हासिलु हूंदा त सरकारी तोड़े निजी जेके यूनिवर्सिटीज़ आहिनि उन्हनि जा वाइस चांसलर, तालीमी बोर्ड्स जा चेयरमैन, कंट्रोलर ऐं ॿिया ऑफिसर जेका आहिनि, भर्ती जा अख़्तियार, उहो सिधो सौ जेको आहे उहो सर्च कमेटी जो सरबराह कंदो। हिन वक़्तु सर्च कमेटी जो जेको सरबराह आहे, जेको हायर एजुकेशन कमीशन, सिंध हायर एजुकेशन कमीशन जो सरबराह आहे, उहो डॉक्टर आसिम आहे। डॉक्टर आसिम केरु आहे? वफ़ाक़ी वज़ीर रही चुको आहे। ख़ानगी जेका इस्पताल आहे उनजो ओनरशिप उन वटि आहे। पीपल्स पार्टी कराची डिवीज़न जो अॻुवाण रही चुको आहे ऐं सभ खां वॾी ॻाल्हि त उहो आसिफ़ ज़रदारी जो क्लोज़ फ्रेंड आहे। हाणे हीअ जेका शुरू खां हले पियो सिंध हायर एजुकेशन कमीशन, जॾहिं उनजी मुक़ररी थी त उन ते बि तमामु घणो इख़्तिलाफ़ साम्हूं आयो त हीअ मेरिट जी सीधी सही लताड़ आहे। ज़ियाउद्दीन एजुकेशनल बोर्ड जेको क़याम अमल में आंदो वियो उन ते बि तमामु घणा सख़्तु एतिराज़ वारिया विया। उन खां बाद में वाइस चांसलरनि जूं जेके मुक़ररियूं आहिनि, न रुगो वाइस चांसलर पर तालीमी जेके बोर्ड आहिनि, तालीमी बोर्ड जा हाणे चेयरमैन, कंट्रोलर बि ईअं सम्झो त डॉक्टर आसिम भर्ती कंदो।
डॉक्टर आसिम जी जेको मेरिट आहे या उन जी जेका एफिलिएशन आहे, उनजो जेको तालुक़ु आहे, उन तालुक़ खां पोइ असां सम्झी सघूं था त यूनिवर्सिटियुनि जे अंदरि जेका अॻु में यूनिवर्सिटियुनि जो जेको बुरो हशर थियो आहे, यूनिवर्सिटियुनि में जेका सिंध यूनिवर्सिटी जो ई पाण खणी मिसाल साम्हूं रखूं त सिंध यूनिवर्सिटी में हिकिड़ो वाइस चांसलर वियो, उन वाइस चांसलर जे ख़िलाफ़ हड़तालूं थियूं, मुज़ाहिरा थिया ऐं उन खां अच्छा, बाद में उते शकील हिन में इहो बि ॿुधाइजो जेका ही सर्च कमेटी जोड़ी वई आहे उन में सेक्रेटरी यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड ऐं 2 चूंडियल मेंबर बि शामिल कया वेंदा, त ज़ाहिर आहे उहे बि उन ई पार्टी सां हूंदा जंहिंसां डॉक्टर आसिम जो तालुक़ु आहे, त उन ते सिधो सो चई सघिजे थो त कोई चेक एंड बैलेंस न हूंदो, खणी पोइ यूनिवर्सिटियुनि जा वाइस चांसलर हुजनि, उन समेत जेके भर्तियूं थींदियूं उन ते को बि चेक एंड बैलेंस कंहिंजो न हूंदो, सिधो सो मामिलो अची वियो डॉक्टर आसिम वटि। बिल्कुलु बिल्कुलु, मां सम्झां थो त 18 अमेंडमेंट खां पोइ जेकॾहिं पावर डिवॉल्व थिया आहिनि, सुठी ॻाल्हि आहे। वफ़ाक़ खां जेकॾहिं पावर डिवॉल्व थिया आहिनि, अञा बि वफ़ाक़ काफ़ी अहिड़ा आहिनि जेके प्रोविंशियल सब्जेक्ट उहो उनखे एक्सरसाइज़ करे थो पियो, उहो गैर आइनी अमल आहे। पर पावर डिवॉल्व करण जो मतिलबु इहो न आहे त तव्हां मेरिट तां हथु खणी छॾियो। पंहिंजनि माण्हुनि खे जेको आहे उन्हनि खे पसंदि ऐं नापसंद जी बुनियाद ते उनजो मुक़ररियूं कयो, आइन में अमेंडमेंट कई वञे। ताज़ो जेको सिंध काबीना में अॼोके इजलास में इहो फ़ैसिलो कयो वियो आहे त उन में समूरा अख़्तियार जेके आहिनि ईअं सम्झो त उहो डॉक्टर आसिम वटि हलिया पिया। हाणे यूनिवर्सिटीज़ ऐं बोर्ड जो जेको सेक्रेटरी जी मुक़ररी आहे उहा बि डॉक्टर आसिम जी मर्ज़ी ऐं मंशा मूजिबि थींदी। ऐं उनखां सवाइ जेके वाइस चांसलर आहिनि, मां सम्झां थो त हाणे हिन वक़्तु मुख़्तलिफ़ जेके सरकारी यूनिवर्सिटियूं आहिनि या निजी यूनिवर्सिटियूं आहिनि, उन ॿिन्ही में वाइस चांसलर जी जेका मुक़ररी आहे उहा मुक़ररी बि डॉक्टर आसिम जी मर्ज़ी ते थींदी। ऐं हींअर बि लतीफ़ यूनिवर्सिटी जो जेको वाइस चांसलर मुक़ररु थियो उन में इहो खुलियल ऐं खुलेआम चयो वियो त उन्हनि जी जेको आहे वॾी हिकिड़ी ॻरी रिश्वत एवज़ उन वाइस चांसलर जी मुक़ररी थी आहे। हाणे वाइस चांसलर जॾहिं पैसा भरे ईंदो त पोइ डीन ऑफ फैकल्टी जेके हूंदा, डिपार्टमेंट्स जा चेयरमैन हूंदा, उते जेका भर्तियूं थियनि थियूं लेक्चररनि जूं, उनखां बाद में जेका एडमिशन पॉलिसी थिए थी पई, उहे सभई क्वेश्चन मार्क थींदा। इन करे मां सम्झां थो त तालीम खे घटि में घटि तालीमी शोबे खे जेको आहे न उहो बख़्शियो वञे। तालीम में जेकॾहिं असांजी मेरिट न हूंदी त डॉक्टर आसिम वटि पाण खे मञाइण हिकु वॾी मेरिट हूंदो, ज़ाहिर जेको इन सां सिधो सो असांखे नज़र अचे थो। शेख साहब गॾो गॾु इहो बि आगाह कजो जेका हिन वक़्तु असांखे सूरत हाल नज़र अचे पई, ओवरऑल यूनिवर्सिटियुनि जो अवां ज़िक्र कयो ऐं उन समेत जेके मुख़्तलिफ़ शयूं उहो ज़ाहिर मुकमल तौर ते बोर्ड ठहियल हो जेको सभिनी शयुनि ते नज़रसानी कंदो हो। उन सां गॾो गॾु न सिर्फ़ु उन्हनि जी मुक़ररी पर उन्हनि खे ऑब्ज़र्व करण बि हाणे ज़िम्मेवारी हूंदी इन कमेटी जी, न सिर्फ़ु उहो पर उन्हनि खे हटाइण जी ज़िम्मेवारी बि छा इन सर्च कमेटी वटि आहे? बिल्कुलु, सॼो समूरा जेके बि कुल अख़्तियार आहिनि उहे सर्च कमेटी वटि हूंदा। उन सर्च कमेटी में यूनिवर्सिटीज़ ऐं बोर्ड जो सेक्रेटरी हूंदो, ॿिया चूंडियल नुमाइंदा हूंदा ऐं उन मां सम्झी सघिजे थो त जेको बि गवर्नमेंट हूंदी, अॼु पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट आहे, सुभाणे पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट नथी रहे, का ॿी गवर्नमेंट अचे थी, उहो पंहिंजी पसंदि जो को डॉक्टर आसिम इन उहिदे ते मुक़ररु कंदा। त जेका गवर्नमेंट हूंदी एग्ज़िट कंदी, उन जे मथां को चेक एंड बैलेंस कोन्हे। ऐं मां सम्झां थो त यूनिवर्सिटीज़ जा जेके वाइस चांसलर आहिनि, यूनिवर्सिटीज़ जे वाइस चांसलरनि जी जॾहिं सियासी बुनियादनि ते भर्ती थींदी ऐं उन्हनि खां ॻरी रिश्वत वरिती वेंदी त पोइ तालीम जो जेको हशर थींदो। मां सम्झां थो हिन वक़्तु असां ॾिसी सघूं था त कहिड़ी यूनिवर्सिटी आहे जिते रिसर्च थिए थी पई, केतिरा रिसर्च पेपर जेके आहिनि उन्हनि शाया कया आहिनि, केतिरा रिसर्च जेके आहिनि उहे उनमें तहक़ीक़ थी आहे। रिसर्च जो जेको पासो आहे असां ॾिसूं था त उहो बिल्कुलु असांखे उते का रिसर्च असांखे नज़र नथी अचे। सिंध यूनिवर्सिटी जो मिसाल वठिजे, NED यूनिवर्सिटी जो मिसाल वठिजे, कराची यूनिवर्सिटी जो मिसाल, ख़ैरपुर यूनिवर्सिटी आहे, नवाबशाह जी यूनिवर्सिटी आहे। त मां सम्झां थो त घटि में घटि तालीम इन में चेक एंड बैलेंस रखणु खपंदो हुयो ऐं उन चेक एंड बैलेंस में उतां जा जेके प्रोफेसर आहिनि, सीनियर प्रोफेसर आहिनि, उन्हनि जी का कमेटी हुजणु खपंदी हुई। हाणे ही मथां थींदो, जेको जंहिंजी गवर्नमेंट आहे उहो गवर्नमेंट में जेकॾहिं उहो पंहिंजी पसंदि जो, अॼु डॉक्टर आसिम आहे, सुभाणे कंहिं ॿी पार्टी जी जेकॾहिं गवर्नमेंट अचे थी पई, उहो पंहिंजो माण्हू मुक़ररु कंदी। इन करे ही सॼी सर्च कमेटी मां सम्झां थो कंट्रोवर्शियल आहे ऐं उन में जेसिताईं मेरिट जी बुनियाद ते ऐं फ़ैसिला न कया वेंदा तेसिताईं मां सम्झां थो त नतीजो जेको आहे असांजे साम्हूं कोन ईंदो ऐं अॻी सूरत हाल असांजे साम्हूं आहे। अच्छा, गॾो गॾु इहो बि ॿुधाइजो त जेका पुलिस सर्विसिस एक्ट में जे हवाले सां जेके अॼु कमेटी में शयूं आयूं आहिनि ऐं कहिड़े तरीक़े सां उन जूं भर्तियूं या
उन सां गॾोगॾु जेके रैंक में वाध हूंदी उहे सभु शयूं, सीनियर रैंक ते तरक़ी खां वठी मुख़्तलिफ़ शयूं उहे कीअं ईंदियूं, उन बाबति कहिड़ा फ़ैसिला थिया आहिनि? मां सम्झां थो इहो इन जो बुनियादु जेको आहे इन जो ज़िम्मेवार मां वफ़ाक़ी हुकूमत खे करार ॾींदुसि। पब्लिक एडमिनिस्ट्रेटिव ऑफिसर PAS या PSP ऑफिसरनि जी जेका मुक़ररी आहे, उन मुक़ररी जे अंदरि या जेके ख़िदमतूं प्रोविंशियल गवर्नमेंट्स जे हवाले कयूं वञनि थियूं, उन में आइनी ऐं क़ानूनी तौर ते उतां जी जेका सूबाई गवर्नमेंट आहे उन सां मुशावरत लाज़मी हुई। पर असां ॾिठो त जेके सेक्रेटरी हुया, DIGs हुया 21 ग्रेड जा, 20 ग्रेड जा, उन्हनि जूं ताज़ी जेके आहिनि मुक़ररियूं ऐं बदिलियूं थी वियूं, उहो बिल्कुलु सियासी बुनियादनि ते थियूं। ऐं PTI ऐं पीपल्स पार्टी जो ईअं सम्झो त पाण जे में अंदरि जेको जहिड़ो हुयो, उन में जेको आइन आहे उन ऐं कानून मौजूदु हुयो, उन आइन ऐं कानून खे बाईपास कयो वियो। नतीजे में हितां जी सिंध गवर्नमेंट वटि ॿियो रस्तो कोन बचियो। जेकॾहिं उहा आइन ऐं कानून खे फॉलो कयो वञे हा, सिंध गवर्नमेंट सां मुशावरत कई वञे हा, ऐं मुशावरत खां पोइ हिकिड़ो पैनल जेका आहे मोकिलिबो आहे, उन खां बाद में 3 नाला उन में मोकिलिया वेंदा आहिनि। जेकॾहिं असां कानून ऐं आइन खे फॉलो करे हा, वफ़ाक़ी हुकूमत ते अहिड़ी सूरत न अचे हा। हींअर जेका मुक़ररी थींदी 17 ग्रेड जी DSP डायरेक्ट सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू भर्ती थींदो। सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी जेको असांजी उनजी जेका शफ़ाफ़ियत आहे, उहा शफ़ाफ़ियत बि असांजे साम्हूं आहे। त मां सम्झां थो त माज़ी में अहिड़े क़िस्म जा तजुर्बा महराज पाण ॾिसी चुका आहियूं। पीपल्स पार्टी जे दौर में असिस्टेंट कमिश्नर डायरेक्ट भर्ती थिया, DSP डायरेक्ट भर्ती थिया, ऐं पोइ जॾहिं उहे प्रोमोट थी करे SP या सीनियर पोजीशन ते पहुचनि था, त पाण ॾिसूं था त का इंटरनेशनल ब्रीफिंग थिए थी पई, उहो अंग्रेज़ी में का उहा प्रेज़ेंटेशन नथा ॾेई सघनि। हाणे इहो डिपेंड करे थो पियो वरी साॻियो इहो त जेकॾहिं तव्हां प्रोविंशियल कैडर जेको आहे उन जूं तरक़ियूं, उन्हनि जी अकेडमी जेका आहे, तव्हां उनखे जेकॾहिं उते बहितर नमूने सां जीअं CSS ऑफिसर या फेडरल पब्लिक सर्विस कमीशन उहो अकेडमी जेकॾहिं करे थी पई त उनजो बहितर नतीजो ईंदो। मां सम्झां थो 18वीं तरमीम तहत इहे पावर डिवाल्व थियणु खपंदा आहिनि। पर हाणे हिन में वरी साॻियो उहो इशू अचे थो पियो त शफ़ाफ़ियत केतिरी थिए थी जेका भर्तियुनि में। ठीकु आहे, वॾी महिरबानी अवां जी शकील सुमरो साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ज़ाहिरी तौर ते जेके फ़ैसिला सिंध काबीना में अॼु थिया आहिनि उहे अवां जे साम्हूं रखिया अथई, ऐं जेको सभ खां वॾो मामिलो साम्हूं आयो आहे सर्च कमेटी जे हवाले सां, जेका हाणे मुकमल तौर ते हवाले थी चुकी आहे डॉक्टर आसिम हुसैन जे, ऐं उहो ई यूनिवर्सिटियुनि जा जेके VCN खां वठी ऐं जांच समेत मुख़्तलिफ़ शयूं उन जे हवाले कयूं आहिनि। उन खां अॻु असां ॾिठो आहे सिंध में जेको तालीमी जो हाल आहे, ऐं ख़ासि तौर ते जेको असांखे सूरत हाल नज़र आई आहे गुज़िरियल 13 सालनि मां, उहा एतिरी ख़राबु आहे जो उनजो को माज़ी सां उनजी भेट नथी करे सघिजे, ऐं ॾींहों ॾींहुं उहा सूरत हाल वधीक असांखे ख़राबु थींदे बि नज़र अचे थी। पर साॻी तरीक़े सां जॾहिं हाणे मुकमल पावर सिधो सो पाकिस्तान पीपल्स पार्टी सां वांगियल डॉक्टर आसिम हुसैन वटि वेंदा त उनखां पोइ अंदाज़ो लॻाए सघिजे थो त शफ़ाफ़ियत कहिड़ी रहंदी ऐं कहिड़े तरीक़े सां उन्हनि जो चेक एंड बैलेंस थींदो। इन से प्रोग्राम जो वक़्तु आहे त पोइ पंहिंजे मेज़बान महराज हबीब खे ॾींदा इजाज़त। तला भाई।